नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयची खबर. कोविडचे नियम पाळणात तर हुशार. कारवार. कोविड महामारी लागून सरकारान निर्बंध घायला जाल्यार काही लोक ते पाळणात, पण हेजेन कितें जाता ते अनुभव येयल्यानंतर कळटा. कोणाल मशी आणि कोण करता उठा बशी अशी खबर जाता. आज कारवारात एक लग्न समारंभ चलतना लग्नाक 50पेक्षा जास्त लोक उपस्थित आसात म्हण हे कळतरेत संबंधित अधिकारी आणि पोलिसांन धाड घायली. तोपर्यंत लग्नाचो समारंभ पार पडिलो. जाल्यार पोलिसांक पळोवन लोकांन सभा मंडप खाली केलो. जाल्यार हॉल मालकान पोलीस परमिशन आपूण घेता अशें सांगिल्ल्यान लग्नकार गप्प राविले अशें कळलेला. जाल्यार लग्नाक 50पेक्षा जास्त लोक उरू जायना हे आतां तरी सार्वजनिकांन लक्षात दवरूं जाय. श्रीशाई घेऊन आला. ಇವಾಗ ಕಡಿಮೆ ಯಾರೂ ಇಲ್ಲ ಸರ್, ಇವಾಗ ಜಾಸ್ತಿ ಜನ ಇದ್ರು. कारवारात सुरू झाली नाईट कर्फ्यू. कारवार. कालच्यान कारवारात नाईट कर्फ्यू लागू केला. रात्री 9 ते सकाळी 6 पर्यंत ही कर्फ्यू लागू असा. तशेंच शनिवार आणि आयतवाराक संपूर्ण कर्फ्यू असो जिल्हाधिकारीन आदेश दिला. कारवार DYSP नेतृत्वात शहराच्या भागाभागात पोलीस दुकानदाराक दुकान बंद करा म्हणून अनाउन्समेंट करून सांगून विनंती करू लागलात आणि पोलीस बंदोबस्त कडक दवरला. बेकायदेशीर जनावरांचे मांस विक्री करू व्हरच्या 2 जाणांक अटक. भटकळ तालुक्याच्या शिराली चेकपोस्टा लागीं बेकायदेशीर जनावरांचे मांस घेऊन वयचे 2 जाणांक वाहना सकट पोलिसांन अटक केली. इनोव्हा कार आणि 400 किलो मांस पोलिसांन जप्त केले. बंधित आरोपी हावेरी जिल्ह्याचे असून सादिक लोहार आणि महम्मद रिजवान असे कळलेला. भटकळ ग्रामीण ठाण्यात प्रकरण दाखल झाला. अस्नोटीची गिरिजाबाई शंभा सावंत काळाच्या पडद्याआड. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवार तालुक्याच्या अस्नोटी गावचं कैलासवासी शंभा दुलबा सावंत हेमगेली धर्मपत्नी गिरिजाबाई शंभा सावंत हेमगेले 21 एप्रिलाक वयाच्या 97 वर्सात महाराष्ट्र राज्याच्या नवी मुंबई हिंगा वृद्धापकाळान निधन झाले. शंभा सावंत हे एक समाजसेवक आशिल्ले आणि आपल्या गावात शिक्षणापासून कोणी वंचित उरू जायना हे तेमगेले ध्येय आशिल्ले. 1960 सालात अस्नोटी एज्युकेशन सोसायटीचे ते फाउंडर म्हणल्यार संस्थापक आशिल्ले. प्रत्येक कर्तबगार पुरुषा फाटल्यान एक स्त्रीलो हात उरता अशें म्हणटात ते खरे. 1960 सालात जेन्ना ही अस्नोटी शिक्षण संस्था तेमी स्थापन केली त्या वेळार गिरिजाबाई हेमगेलो मोलाचो सहभाग आशिल्लो. ह्या संस्थेच्या बांदकामा वेळार कामगाराक म्हणा, शिक्षण संस्था सुरू जाली तेन्ना शिक्षकाक म्हणा, स्वताच्या घरात तेमकां जेवणा खाणाची वेवस्था करची गिरिजाबाई आज आमचे मदीं ना. तेमी 2 पूत आणि 2 धूव आणि नात्रा हेमकां पयस जालात. आज ही तेमी तयार केल्ली ही शिक्षण संस्था दिमाखात उबी आसा.
या शिवाजी विद्या मंदिरात शाळेंतल्यान शिकिल्ले माझे विद्यार्थी बऱ्या पावंड्यार काम करतात हे पळोवन गांवच्या लोकांचो अस्नोटी गांवचो अभिमान दिसता अशें गांवकरी म्हणटात. गिरिजाबाईन केल्ल्या ह्या मोलादीक कार्याची जाणकारी लोक कौतुक करतात. शंभा सावंत हेमी अस्नोटी ग्रामपंचायतीचे दुसरे चेअरमॅन आशिल्ले. तेमी 47 वर्सां अस्नोटी ग्रामपंचायतीचे अध्यक्ष म्हूण पदार आशिल्ले. तेमगेल्या ह्या गांवच्या अभिवृद्धी खातीर केल्ले कार्याक आनी गिरिजाबाईक मानाचो काळजांतल्यान सलाम अशें तेमगेल्या अभिमानीन कळयलां. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 144 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 26, अंकोला 18, कुमटा 8, होन्नावर 2, भटकळ 4, शिरशी 29, सिद्धापूर 5, यल्लापूर 25, मुणगोड 4, हळयाळ 21 आणि जोयडा 2 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 14 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. कारवार 27, अंकोला 9, कुमटा 6, होन्नावर 5, भटकळ 2, शिरशी 24, यल्लापूर 13, हळयाळ 6 आणि जोयडा 2 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 16,678 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. तशेंच 15,776 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 701 कोरोना रुग्ण उपचार घेती आसात. तातूंत भितर 86 रुग्ण हॉस्पिटलांत आणि 615 रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेती आसात. आज 2 कोरोना रुग्णालय मरण जाल्ले आसा. कारवार 1 आणि भटकळ 1. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 201 कोरोना रुग्णालय मरण जाल्ले आसा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.